ज़हर ज़िंदगियाँ। निभागो फोन खणंदो बि अलाए न। अञा निभागो चेरो आहे या कंहिं ॿिए जो नंबर आहे? किन नंबर आहे? अहमद आहे। खण काल, ख़बर पइजी वेंदी अमन जहिड़ो आहे या ॿियो केरु आहे। हेलो, ओठा केरु? तूं छा थो सम्झे त मां मरण वारो आहियां? कमीना, अञा तूं ज़िंदा आहीं? ओठा तुंहिंजो सिर खणी पोइ मां मरंदुसि। ॿुधाए त किथे आहीं त उते अची निड़ीअ ते लत रखाहीं। जिते मां आहियां तोखे उते अचण लाइ ॿ हाव घुरिजनि। छा गफ़ार ख़ान जी कच्छ में वेठो आहीं छा? न ओठा, गफ़ार ख़ान जी कच्छ में न आहियां, मां त हाकिम ख़ान जे कुल्हे ते वेठो आहियां। वॾो को कमीनो शख़्स आहीं। रुगो गारियूं ॾींदे या कम जी बि ॻाल्हि पुछंदे? कोई भौंक, छा भौंकणु चाहीं थो? ओॾा हाकिम ख़ान तोसां ऐं कमाल ख़ान सां मिलणु चाहे थो। असां सां मिलणु चाहे थो या असांखे फासाइणु चाहे थो? छा हेॾे कर फोन, मां तो कमीने सां ॻाल्हायां। मां त पहिरियां हिन निभागे खां हाल अहिवाल वठां। भला ॿुधायो त साईं, ॿई सूअर गॾिजी विया आहियो छा? हा साईं, बाक़ी टियों सुअर खुटंदो आहे। तुंहिंजी कोट आहे। तोखे मूं मथां भरोसो न आहे ओॾा, तूं त मूंखे मारे चुको आहीं। पोइ बि तूं ॿुधाए त मां किथे अचां तव्हां सां मिलण जे लाइ? अहमद ॾिस, तूं कमीनो बि न आहीं, उन खां अञा वधीक का ऊची ज़ात आहीं। असांजे छूट ऐं सब्र जो हू घणो फ़ाइदो वठी चुका आहिनि। हाणे रब ने तोखे ऐं वारस खे हुनजो पलांद करणो आहे। जेकॾहिं तव्हांखे ॿियनि माण्हुनि जी ज़रूरत आहे त उहे बि मां तव्हांखे घुराए ॾियां। न बाबा साईं, अहिड़नि 100 गिदड़नि लाइ असां ॿई काफ़ी आहियूं। त पोइ वञो, वञी हुन हाकिम खे ॿुधायो त जहिड़ो कीअं कबो आहे। पर ॿी ॻाल्हि यादि रखिजो, कंहिं बि ग़रीब ऐं मिसकीन खे न मारिजो। खणी जो वारस तुंहिंजो चाचो मोला ऐं पोइ तूं जज़्बात में अची पंहिंजो होश विञाए वेही रही। हू ज़ालिम बणिजी विया आहिनि, पर असांखे ज़ालिम नाहे बणिजणो। हमलो करणो आहे त सिर्फ़ ज़ालिम ते। असां ग़रीब ऐं मिसकीन जो रत कॾहिं बि न वहाईंदासीं। ये ही थी तो बाबा साईं, खणी जो मुझे अखियनि में रत तरी आयो आहे, पर पोइ बि मुंहिंजो ही हथियार कंहिं बि मज़लूम मथां सिधो न थींदो। इन में जेको बि बारूद भरियल आहे उहो सिर्फ़ ऐं सिर्फ़ ज़ालिमनि जे सीने ते ख़तमु थींदो। अॼु ने हाकिम खे ॿुधाइणो आहे त असां कमज़ोर न आहियूं। उनजे वारसनि सां अहिड़ो तहशर करणो आहे जो उन्हनि खे लिकण जी जाइ बि हथ न अचे। दुआ करे छॾियो बाबा साईं त असां पंहिंजे मक़सद में कामयाबु थियूं। रब न मालिक साईं मज़लूमनि जी मदद करण वारो आहे। चङो अलाह वाही, अलाह अलाह। ओठा फोन ते गारियूं ॾियण सां तुंहिंजो ढो कोन थींदो। हाणे इहो ॿुधाए त मूंखे किथे अचिणो आहे? अहमद, पहिरियों मूंखे इहो ॿुधाए त गफ़ार ख़ान ऐं हाकिम ख़ान जो जहिड़ो किथे पहुतो? ओठा सभु ॻाल्हियूं साम्हूं ई थींदियूं, सिर्फ़ु मिलण जो अंत ॿुधाए त मां किथे अचां। कमाल ख़ान सां सलाह करे तोखे ॿुधायां थो, पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखजांइ, फोन बंदि न कजांइ। हा, हू कमीना मूंखां छो था शिरकनि? मां हिननि खे छा थो करे सघां? तोखा न अहमद ख़ान, तोखा न। हाकिम ख़ान जो नालो ॿुधी चङनि भलनि जूं रगनि जूं रत सुकी वेंदियूं आहिनि। तूं छा थो सम्झी वठि? इहो कमीनो असांखे धोखे सां हाकिम ख़ान वटि फासाइण नथो चाहे। जेको मुंहिंजो अंदाज़ो आहे त इन गफ़ार ख़ान हाकिम ख़ान खे सोड़ो कयो। इन करे हाकिम ख़ान चाहे थो त हू असां सां मिली करे गफ़ार ख़ान जी रस्ता रोक कजे। अदय साईं जी रस्ता रोक करण लाइ असांखे घुराए थो या हाकिम ख़ान जे अॻियां असांखे क़ुर्बानी जो बकरो करे पेश कंदो? पहिरियां इहा त पक कयो
कि हाकिम खान जे ॻोठ में आहे या इहो बि तव्हां सां धोखो थो करे? कमाल खान, ही माण्हू कम जो हथ कयो अथई। इहा त असांजे दिमाग़ में ई ॻाल्हि निकिरी वई त को इहो कमीनो ईअं करे सघे थो। इन पक करण लाइ असां सिधो अहमद खे चवंदासीं तूं असांखे हाकिम खान सां ॻाल्हाए। हाकिम खान जी ॻाल्हियुनि में कोन ईंदासीं। पहिरें असां उनजे कमदार सां ॻाल्हाईंदासीं, अहमद उन ॻोठ में आहे या न। पोइ उन सां मिलण जो प्रोग्राम ठाहींदासीं। जॾहिं इहो निभागो साम्हूं ईंदो तॾहिं वञी असां उनजे सच ऐं कूड़ खे परखे सघंदासीं। पोइ कमीने सां मिलण जो प्रोग्राम ठाहे हली मिलूंसि। उन सां मिलण लाइ तूं साम्हूं न ईंदे, छो त कमाल खान धोखो बि थी सघे थो। इन करे मां अकेलो उनजे साम्हूं ईंदुसि। ईअं बि सही आहे, असां पासे ते लिकी वेंदासीं। जेकॾहिं कमीने धोखो कयो न त उते ई पूरो कंदासीं। पोइ फ़ोन करे मिलण जो प्रोग्राम ठाहियूं। हू बेकार वेठा आहिनि, कहिड़ो असांखे कमु आहे। करीस फ़ोन, पुछीस त किथे अचिणो आहे। असांखे कीअं यकीन अचे त हिन वक़्तु तूं हाकिम खान वटि तरसियल आई। जेकॾहिं तोखे मुंहिंजी ज़ुबान में एतबार नथो अचे त पोइ कमदार सां ॻाल्हाए। यकीन करो था तोसां धोखो कोन थींदो। अहमद सभु कुझु विसारे वेठो आहे जेको तूं अहमद सां कयो आहे। उन निभागे खे फ़ोन ॾे। हा, ॻाल्हाए अहमद सां। उठा, हाणे त तोखे एतबार अची वियो न त मां काथे आहियां। अहमद, तोसां मिलण लाइ मां ईंदुसि, पर तूं अकेलो ईंदे। मूंसां कमदार गॾु हूंदो। जीअं तोखे मुंहिंजे मथां यकीन न आहे, ईअं ई हाकिम खान जो मुंहिंजे मथां भरोसो न आहे। हाकिम खान जे मथां तोखे भरोसो न आहे त पोइ हितां निकिरी वञ। जेकॾहिं हू दर खुलियल हुजे हा ऐं तूं रब मथां गोली न हलायां त मां वापसि ज़रूरु वञा हा। ठीकु आहे अहमद, तूं कमदार खे गॾु आणिजां। कमदार खे ई गॾु आणींदुसि। तूं यकीन कर, तोसां धोखो न थींदो। हेॾा मां अकेलो ईंदुसि। कमाल खान तव्हांजे मथां एतबार नथो करे। अकेलो ई अचु। इहो ॿुधाए त किथे अचिणो आहे। त पोइ ॿुध, तोखे किथे अचिणो आहे। छा था सम्झो? कमदार ऐं अहमद ओठे खे मञाइण में कामयाब थींदा? बाबा साईं, तव्हां जेसीं ताईं ओठे खे यकीन नथा ॾियो न, पोइ अहमद ऐं कमदार जी ॻाल्हि में कॾहिं बि न ईंदो ओठो। आहे त वॾो शातिर माण्हू, शैतान खे मात ॾेई अकेलो पइजी वियो आहे। उन करे ओठे ऐं कमाल खान खे असांजे साथ जी ज़रूरत आहे। थी सघे थो त हू एतबार करे। पहिरियों ई ओठो हितां भॼी चुको आहे। इहो सम्झा थो त ओठो हितां भॼी निकिरी वियो ऐं कमाल खान असांखे धोखो ॾेई वियो। इहो ई ख़ौफ़ वेठल आहे त मां उन्हनि खे धोखे सां फासायां थो। उन्हनि सां धोखे करण जी ज़रूरत न आहे। उन्हनि सां ॻाल्हियूं करे गफ़ार खान जे साम्हूं बीहारींदुसि। पर जेकॾहिं हू गफ़ार खान खे मारे था विझनि, उहो इल्ज़ाम उन्हनि मथां ईंदो। पर जेकॾहिं गफ़ार खान हिननि खे मारे थो विझे, तॾहिं बि असांजो को नुक़सानु न थींदो। इन करे ओठे ऐं कमाल खान सां हथ मिलाइणु मूं लाज़मी सम्झो। कमाल खान, तूं ऐं बख्शू हिते बीहो, मां अॻिते वञा थो। जेकॾहिं गड़बड़ ॾिसो न त मदद लाइ अचिजो ज़रूरु। तोखे फासाईंदासीं कोन ठा। जेकॾहिं हुननि का बि चालाकी कई न त हुन सभिनी खे पूरो करे तोखे हितां वठी हलंदासीं। पोइ हर तरफ़ ख़्यालु रहे। मुंहिंजो फायर ॿुधो त हलिया अचिजो।
असांजूं तो मथां नज़रूं हूंदियूं। तूं घबरा न उठा। उठा जॾहिं मां तोखे इतबार नथो ॾेई सघां त पोइ कमतार खे घुरायां नसां तूं खणी ॻाल्हाए। आमद जेको मूंखे अंदाज़ो आहे इहो हाकिम ख़ान मूंखे ऐं कमाल ख़ान खे अतीको करे गफ़ार ख़ान जे हवाले कंदो ऐं पोइ इहो पंहिंजी जान आज़ादु कराईंदो। यकीन करो उठा, हाकिम ख़ान ऐं गफ़ार ख़ान जे विच में एतिरी त दुश्मनी वधी वई आहे जो हुननि जो ठाह नामुमकिन आहे। जेसीं ताईं हुननि मां को हिकु मरे नथो इहो जहिड़ो हलंदो रहंदो। हाकिम ख़ान असांजे हथां गफ़ार ख़ान खे मराइण चाहे थो। छा कमाल ख़ान इहो नथो चाहे त गफ़ार ख़ान मरी पवे ऐं तूं बि इहो नथो चाहीं? वारिस इहो कमेणो आमद कमाल ख़ान खे ओठे खे ऐं हाकिम ख़ान खे पाण में मिलाइण थो चाहे। जेकॾहिं इहे सभु कुता गॾु थिया न असांखे ॾुखिया पइजी वेंदा। त बना पोइ हिननि खे हिते जो हिते ई पूरो था कयूं। हिन वक़्तु असांजे शान जो सिर्फ़ु इहो ऑटो ऐं मूंखे पूरी पक आहे त इहो कमाल ख़ान हिते किथे बिखियल आहे। असांजे चाहण सां छा थींदो आमद? गफ़ार ख़ान असांजे मारजन जो आहे। देव खे लेटाइणो आहे, देव खे, घटि न आहे हू। जेकॾहिं तव्हां सभु गॾिजी था वञो त गफ़ार ख़ान खे मारण लाइ तव्हां लाइ को बि मसइलो न आहे। जॾहिं तव्हां अलॻि आहियो त जंहिं महिल गफ़ार ख़ान हाकिम ख़ान खे पूरो कंदो पोइ हू तव्हांजो ई रुख़ कंदो ऐं जॾहिं गफ़ार ख़ान तव्हांजो रुख़ कयो त हीअ ज़मीन बि तव्हांखे लिकणु कोन ॾींदी। आमद हाकिम ख़ान सां हथु मिलाइणो आहे या न इहो मां कमाल ख़ान सां सलाह करे पोइ तोखे ॿुधाईंदुसि। जॾहिं ओठे मथां हमिलो कंदासीं त इहो कमाल ख़ान बि साम्हूं अची वेंदो। वारिस न जेकॾहिं असां ज़ाहिर थियासीं न त इहो कमाल ख़ान जिथे बि हूंदो न उतां भॼी वेंदो। पोइ तूं छा सोचियो आहे रब न? वारिस मां त चवां थो त असां ज़ाहिर कोन था थियूं। हिन ओठे ते इतां ई हमिलो कयूं था। जेकॾहिं मरी पियो त ठीकु आहे, जेकॾहिं न मोर त हिन ओठे ऐं कमाल ख़ान खे इहा पक थी वेंदी त इहा साज़िश हिन हाकिम ख़ान जी आहे। पोइ इहे पंहिंजो पाण में टकरंदा ऐं असां हिन जी दुश्मनी जो भरपूर फ़ाइदो वठंदासीं। वारिस वधीक हाणे जेका तुंहिंजी सलाह सुठी आहे रबन। हाणे ॾिसणो इहो आहे त ओठो ऐं अहमद पाण में निबरनि था या वरी टियों को ॿियो इन्हनि वटि अची थो। तुमखे माफ़ करीजे। बाहो मदी तोखे माफ़ी बि घुरा। मां तुंहिंजी ऐं चाचा जी दिलि रंजाई आहे। मूं कॾहिं बि तुंहिंजी दिलि में नाहे कई। मूं सदाईं तोखे पंहिंजी वॾी भेण वांगुरु सम्झो आहे। मां चाचा सां बि घणो घटि वधि ॻाल्हाईंदी हुयसि। हाणे सोचां थी त मूं इलाही ग़लति कयो। चाचा सां मूंखे ईअं ॻाल्हाइणु न घुरिजे हा। अॼु चाचा असांजे विच में न आहे। मूंखे तमामु घणो रुख पहुतो आहे। वज़ीरा सिंध खे त को बि भरोसो न आहे हूंदो, हिन करे कंहिंसां बि घटि वधि न ॻाल्हाईंदी कर। अॼु हू असांजे विच में आहे, सुभाणे न हूंदो, पोइ असांखे ॾुख पहुचंदी। असां पंहिंजी साड़ ऐं हसद जे करे हिक ॿिए खे बर्दाश्त न आहियूं कंदा, पर जॾहिं उहो असांजे विच में न आहे हूंदो त असांजे दिलि खे वॾो सदमो रसंदो आहे। काश असां हुन सां तेज़ थी न ॻाल्हायूं ऐं हुनजी दिलि न रंजायूं आहे। हो त असांजे विच में चंद ॾींहंनि जो महिमान हुयो। वञण वारो त हलियो वेंदो आहे, पर पोइ जे लाइ पंहिंजूं यादूं छॾे वेंदो आहे।
ऐं असांखे उहे लम्हा रुहारींदा आहिनि जंहिं लम्हनि में असां उन्हनि जी इज़त न आहियूं कंदा। पोइ सोचींदा आहियूं काश ईअं न थी हा, पर अञा ई सोच पहिरें छो न आई। ओठा जेकॾहिं तव्हां कमाल खान सां सलाह करणु चाहियो था त पोइ हुनखे हिते घुराए वठि। उहो हिते न आहे। मूंखे तूं बेवकूफ़ नथो बणाए सघे ओठा। तूं छा असां ॿिन्ही खे गॾु माराइण जो प्रोग्राम ठाहियो आहे छा? मुंहिंजी नियत साफ़ आहे। खणी जो तूं मूंखे मारे बि चुको आहे, पर मां सभु कुझु विसारे छॾियो आहे। ॻाल्हि तुंहिंजी कोन थो कयां अहमद, न को तूं धोखो ॾींदे ऐं न वरी तुंहिंजी हैसियत आहे जो ओठे खे धोखो ॾेई तूं मारे सघीं। असुल ॻाल्हि आहे हाकिम खान जी, जंहिं सां तूं मिली करे असांखे माराइण चाहीं थी। कसम सां ओठा अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे त को मां हाकिम खान सां मिलियल आहियां। हाकिम खान जे मथां तोखे पूरो भरोसो आहे, हू धोखो न कंदो। उन जी नियत जे मथां मूंखे को बि भरोसो न आहे। हा, बाक़ी हाकिम खान हिन वक़्तु कमज़ोर थी वियो आहे। उहो सम्झे थो त मतां गफ़ार खान मूंखे मारे विझे ऐं उन करे हू तव्हांखे पाण सां मिलाइण थो चाहे। ठीकु आहे अहमद, एसी ताईं तूं हाकिम खान खे परखे वठि, जेसी ताईं कमाल खान ऐं मां पाण में सलाह करे वठूं, पोइ मां तोखे फ़ोन करे हाल अहवाल ॾींदुसि। ठीकु आहे ओठा, मूंखे तुंहिंजी फ़ोन जो इंतज़ारु रहंदो। वो तव्हां सभिनी जी अहिड़े माण्हू मां जान छॾाई आहे जेको हिन सॼे ॻोठ मथां डमर हो डमर। हाणे त तव्हांखे ख़ुशि थी मुंहिंजो शुक्रिया अदा करणु घुरिजे। तुंहिंजो त मां दिलि जी गहराइनि सां शुक्रियो अदा कयां थो सुलक्षणी। मामा पोइ तव्हां जा लाऊं कॾहिं लारायूं? छोरा मुंहिंजो सिर खणण जी एॾी जल्दी अथव छा? बाबा निभाग खे त पूरो करणो पवंदो न। निभाग खे त छा, सौट त काके खे पूरो करे छॾींदी। सम्झां थो टी सभु मिली विया आहिनि, मूंखे इन शादी तां हथु खणणो पवंदो। पोइ छा इरादो आहे साईं मंज़ूर साहब? फ़िलहाल मरण जो को इरादो न आहे। काका जॾहिं इरादो कई न त सौट हाज़ुर आहे। छा मरण जो इरादो? मुंहिंजो मक़सदु शादी जो इरादो। इरादो त नेक हुयो, पर नूरे जो हाल ॾिसी फ़िलहाल में प्रोग्राम पोइ करे छॾियो आहे। कुझु ॾींहं तव्हां खां सोचण जी मोहलत थो घुरां। काका जेको सोचणो थी जल्दी सोचे वठ, न त असां कंहिं ॿिए दर ते वञूं। वञण जी का बि ज़रूरत न आहे। जेसीं ताईं असां बाबा जो बिलो नथा कयूं तव्हांखे हिते रहणो पवंदो। जॾहिं महिमान वञणु चाहिनि था त उनखे छो था रखो? जेकर महिमान विया त पोइ हिन घर जो निभाग केरु पूरो कंदो? मामा जेसि ताईं निभाग ख़तमु न थींदो महिमान तेसि ताईं न वेंदा। तमामु जल्द उहो बि ख़तमु थी वेंदो। छा ख़तमु थी वेंदो? मुंहिंजो मक़सदु आहे तुंहिंजो निभाग। मां हाणे हलां थो। छो लॻे थो सां धोखो थियो आहे, निकिरण जी कर। हलो सरकार। अरे सर हाणे निकिरण जी कर। सिनोट वञ, असां तो उठे खे मारे सघूं पिया। सर तकड़ हाणे इहो ओठ वई शइ हाकिम खान जो दुश्मन। पुठे मथां गोली कया हलाई, ओठे जे मथां गोली हलाइण वारो तूं आहे टी अहमद। इहा कहिड़ी बकवास पियो करे? अरे मां ओठे खे राज़ी करे वियो हुउसि, तूं हुनखे मारण जी कई। इहो बहस जो वक़्तु न आहे, जल्दी निकिरण जी कर, किथे असां बि फासी न वञूं। हिते छो वठां? बस कुंवर, हाणे तूं वञ, मूंखे हिते लाहिणो आहे कुंवर। इहो थोरो तुंहिंजो ज़िंदगी भर लाहे न सघंदुसि, पर तुंहिंजो हिन वक़्तु इलाज करणु लाज़मी आहे। उहो मां कराए वठंदुसि, तूं निकिरण जी कर। जेकॾहिं को असांजे पोयां हुजे न त उनखे बेवकूफ़ करे ॿिए तरफ़ वठी वञजां, मुंहिंजे पोयां न अचे। ठीकु आहे उठा, जेका तुंहिंजी मर्ज़ी। इहो थोरो तुंहिंजो मुंहिंजे मथां थियो, जेकॾहिं मौक़ो मिलियो त ज़रूरु लाहींदुसि। वञ, हाणे तूं वञ। हाकिम खान पूरी कोशिश कंदो त उहो ओठे ऐं कमाल खान खे पाण सां मिलाए, पोइ उन्हनि खे मुंहिंजे ख़िलाफ़ इस्तेमालु कंदो। जेकॾहिं ईअं थी थो वञे त पोइ हाकिम खान जेको असांजे ॻोठ जे मथां ज़ुल्म कयो आहे न,
कमाल आई ओठो उन जी लीड़ ते वो ज़ुल्म कंदा। थी सघे थो कमाल खान ऐं हाकिम खान ओठे सां मिलियल हुजनि, खणी जो उहे असांजे साम्हूं ज़ाहिर न आहिनि थिया, पर असांजे पुठी जे पोयां उहे वार कंदा रहनि था। बाबा साईं, हिन वक़्तु रब ऐं वारिस उन्हनि जे पुठियां वियल आहिनि। जेको मुंहिंजो अंदाज़ो आहे उहे ॿई हाकिम खान जे माण्हुनि जो ॻोठ खां ॿाहिरि निकिरणु हराम करे छॾींदा। वारिस ऐं रबन जी मदद लाइ असांखे ॿिया हमरा बि हथ करणा पवंदा। अदा साईं, मां हाज़ुर आहियां। ना अमर न, मां तोखे मौत जे मुंहं में धिके नथो सघां। हूअं बि ही जहिड़ो असांजो आहे, असांजो। तूं असांखे विढ़ण ॾे। जेकॾहिं रबन ऐं वारिस कमज़ोर बणिजी आहे न, त मां पाण हथ में हथियार खणी मैदान में लहंदुसि, पर हुन छेड़े जे मुंहं में मां तोखे कॾहिं बि हरगिज़ न मोकिलींदुसि। न बाबा साईं, तव्हांखे झेड़े में लहण जी ज़रूरत न आहे। असां वटि माण्हुनि जी खोट न आहे। रुगो तव्हां हुकुम कयो त मां माण्हुनि जो हिते कतारूं लॻाए छॾियां। फ़िलहाल त हाकिम खान जे 10 हमरा आहिनि बराबरि। असांजो हिकु हिकु हमरा काफ़ी आहे। जेसि ताईं रबन ऐं वारिस मैदान में आहिनि न, उन्हनि खे केर बि शिकस्त ॾेई नथो सघे। बाबा साईं, मां ओठे खे राज़ी करे वियोसि, पर ओठे जे मथां ॿोली हलायां न त कमु तारो। बसि हाणे बसि, अॼु बकवास न कर, मूं मथां इल्ज़ाम हणण जी कोशिशि न कर। मुंहिंजे साम्हूं बि तूं अदब ऐं इख़लाक़ विसारे वेठो आहीं। तुंहिंजी कावड़ खे ॾिसी लॻे थो त आऊं सही थो चवे। हा शेराना, कमदार खे जेको तो साम्हूं मुंहं ते मोचड़ो लॻो, उन जो अंदाज़ो त तो लॻायो हूंदो। वॾे वाक़ई ॻाल्हाइण वारे जी ज़बान आख़िर चिके कढी छॾींदो आहियां। हीअ अचे वॾी आवाज़ सां ॻाल्हायो अथई। पाछियूं में हथ विझी कननि ते जीरे छॾींदुसि। जॾहिं बि वॾनि जे साम्हूं अचो त हुन ॻाल्हाइण जो अदब ऐं इख़लाक़ हुजे। जीअं मूं साम्हूं बीह त कुतनि वांगुरु भौंकंदा रहंदो त ॿाहिरां अचण वारो माण्हू इहो ई महसूसु कंदो त हाकिम खान बेअदब ऐं बेइख़लाक़ माण्हू पाण वटि राहे छॾिया आहिनि। तव्हां जूं शिकायतूं त मां आस्ते में ॿुधी सघां थो। वॾे वाक़ई रड़ियूं करे हिक ॿिए जे मथां इल्ज़ाम हणण जी ज़रूरत न आहे। चाचा, ही छोकरी, जेकॾहिं तूं मुंहिंजी मदद करणु चाहीं थी न, त वञ जल्दी में छुरी गरम करे अचे ऐं तेल खणी आ। वञ। हाँ चाचा। चाचा छुरी तेल
ही छोकरी जेकॾहिं तूं गोली कढी सघे थी त इन छुरी सां गोली कढ ऐं उनमें इहो गरम तेल जख़म में विझ वठ हिम्मत कर। सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिन TV HD ड्रामा।